Hello, hello. इन्ना तोलोंग सिटी गही पैत नू ई सप्ताह मनबआ लक्कदम। एन बआ बेद्दन इसन छोटे छोटे ख़द्दर बरचका पूर्वी लूरकुड़िया ती, एंग्है कत्था बअना ती मुन्द होरमारिन ओलग्गी जय जोहार, जय धर्म नन्ते हुए एन अपन कत्थन बआ बेद्दन। ख़द्दर एन परिचय नन्ता बेद्दन पहले अदी ख़ोख़ा एन रिपोर्ट। तो तोलोंग सिकी लिपि जे बचदर नीम, आ ओरे ननू बाबस डॉक्टर नारायण उराँव नम्है मझी नू रअदस, एन पर्सनली तनिकुन निमन ती परिचय नन्ता बेद्दन, औंगे एन माइक नेचकन, बाबा तनिकुन चुचुर बरचो। एन बआ बेद्दन, ओन्टे कत्था मेनके कि समाज नू भाखा नम्है पूर्वज आविष्कार नंजर, लेकिन आ भाखन परदआ खतरी के जे चीज की जरूरत रहचा, अदिन आविष्कार ननू बाबस नम्है मझी नू मौजूद रअदस। औंगे इन्दी बअना रई एंग्है होरमा ख़द्दर मेना तौले कि कोई भी समाज भाखा की बिना अधूरा रई और कोई भी भाखा लिपि की बिना अधूरा रई। अन्ने लेखा घोख उयर की तंग्है डॉक्टरी पेशा नन्ते हुए ई पैत नू लिपि ओथरर की नलख नंजस। 2016 ती जब बुधु बीर लूरकुड़िया ओरे मंजा, आ बेड़ा ती तोलोंग सिकी गही पैत नू एम नलख नन्ना शुरू नंजकम और ख़द्दरिन बचताते हुए अक्कु मैट्रिक परीक्षा नीम चिआ गे तैयार रअदर। तो एन्ने लेखा नम्है बबस नम्है मझी नू मौजूद रअदस। औंगे एंग्है तरले एम राजी पड़हा जिला लोहरदगा दीवान की ओहदा नू संजीव भगत एन तेंगा बेद्दन कि ईस गही जे शुरू नंजका चीज रई, नमा एड़पा एड़पा नू होअर की काना रई, संगे संगे राजी राजी नू काना रई, नम्है कुँड़ुख़ समाज भाखा तब मजबूती ती रओ, जब अदी गही लिपि रओ। औंगे होरमा ख़द्दारिन इवंदम संदेश चिअदन और होरमा गार्जियनरिन इवंदम संदेश चिआ बेद्दन अपन बेड़ा कम रअनुम एरते हुए और एन जे भी एक विचारधारा भी उत्पन्न नन्नर और भगवान तुल्य मन्नर, औंगे नम्है कुँड़ुख़ समाज नू ओन्टे एन बआ बेद्दन कि लिपि गही आविष्कारक, यानी कि एक वैज्ञानिक बअनर मला किसी चीज गही आविष्कारक तो वैज्ञानिक बअनर, अन्ने लेखा ईस नम्है मझी नू वैज्ञानिक रअदस, नम्है दव नलख ननू आलन भगवान बअनर, अन्ने लेखा ईस रअदस, नमा होरमन घोखना चाहिए और ईस गही ओरे नंजका तोलोंग सिकी लिपिन राजी राजी नू परदअना रई, नम्है कुँड़ुख़ एड़पा एड़पा नू होअना रई, एन्ने लेखा कत्थन एन बाते हुए, नमन नन्ते हुए फिर आगे ख़द्दारिन बआ बेद्दन कि एन्ने मन्ना चाहिए और निमन हूँ बअदन जे लेखा नीम सिखरकर इदिन आगे परदअना रई। परदोर का मला? होरमा जोटी हूँ निमन मेन्दन जे तोलोंग सिकी लिपि रई अदिन आगे परदअना रई। क्यों एवंदा आल नीम परदआ बेद्दर, ख़ेक्खा एवंदा मइय्याँ ननो तो पता लग्गो। तोलोंग सिकी लिपिन आगे परदआ खतरी गे होरमर नलख नन्ना रई, समर्थन नन्दर? लगे एवंदम बार के है कत्थन मुंजदन, कहे कि बेड़ा कम रई, ख़द्दर की हूँ अक्कु माइक चिआ का लगदन, होरमारिन दव बखते हुए, लगे बाबा, दव। बिरली लोहरदगा ता बहिन बगारिन और भइयो बगारिन, एकासे बुधु बीर बाबस बड़ियर राचस, अन्नेम एड़गे डांस हूँ बड़ियर अरा जोड़गर राचा, एड़गे डांस हूँ नम्है संस्कृति गोट्टा झारखंड नू एन्नेम सिखरोर और नम्है झारखंड ता जे संस्कृति रई, भाषा रई, अदिन परदाना की कोशिश ननोर भइयो बगर, इदिम एन आशा और बिनती नन्दन। अक्कुन नम्है मझी नू एड़ा कालगदन श्री रामेश्वर भगत, आ बाबस बरओस और